न्यंमि पासापिं, थौं चिचाहाकःगु निपु जानकारी ज्वना वया। न्हापांगु जानकारी खः अंग्रेजी भाषां फोबिया धइगु ल्वय्, नेवाःतय्सं ग्याःल्वय् धइगु बारे, अले मेगु खः राणाकालय् मृत्युदण्ड ब्यूगु छगू च्वसु। न्हापां न्यनादिसँ फोबिया। डाक्टरतय् भाषाकथं स्वंगू कथंया ग्याःल्वय् दु। छगू स्पेसिफिक फोबिया, निगू सोसियल फोबिया व स्वंगूगु एगोराफोबिया। उखुन्हु छम्ह पासां धाल, थौंकन्हय् पलि सित सितय् वने ग्याः, मनूत खन कि ग्याः। पासाया खँ न्यनाः जिं धया, अय्सा छ बुंगद्यः साला हःगु नं स्वः वने ग्याइ का? वं धाल, खः, ग्याः। थथे मेम्ह छम्हय्सिनं धाल, मेपिं कःसि पःखलय् दनाच्वंगु खन कि जि ग्याः, वइत याकनं पःखलं क्वहां वा, कुतुं वनी धकाः धाये वं। थथे हे थन स्पेसिफिक फोबिया धाल कि सुयां न्ह्यःने खँ ल्हाये माल कि ग्याइगु, सुयां न्ह्यःने म्ये हालीगु, प्याखं हुलीगु, भाषण बीगु धाल कि ग्याइगु खः। थथे हे सोसियल फोबिया धाल कि यक्व मनूत खन कि ग्याइगु, निम्हपिं मनूया न्ह्यःने च्वने ग्याइगु, मनूतय्पाखें थःत मखुथें जुइ ला धकाः ग्याइगु खः। एगोराफोबिया धाल कि तःफाःगु ख्यः खन कि, लः खन कि, जहाजय्, ट्रामय् च्वने माल कि ग्याइगु। आः मनूत छु छु खन कि ग्याइगु दु, छकः सीके। दकलय् न्हापां उचाइ खनाः ग्याइगु, अनं लिपा चक्कंगु थाय् खनाः ग्याइगु, भौचा खनाः ग्याइगु, मनू खनाः ग्याइगु, स्वां खनाः ग्याइगु, सफू खनाः ग्याइगु, च्वापु खनाः ग्याइगु, बन्द थाय् च्वनाः ग्याइगु, बन्द थाय् धाल ला चाहिँ नि खापाखिपि तुनाच्वने माल ला ग्याइगु, बरफ खनाः ग्याइगु, खिचा खनाः ग्याइगु, न्हाय्कं खनाः ग्याइगु, किचा खनाः ग्याइगु, ताफु खनाः ग्याइगु, पच्छि नांगाः मनू खनाः ग्याइगु, हि खनाः ग्याइगु, सल खनाः ग्याइगु, न्या खनाः ग्याइगु, तःपुखू अर्थात् ताल खनाः ग्याइगु, छुँ खनाः ग्याइगु, सर्प खनाः ग्याइगु, लाप्चा खनाः ग्याइगु, मचात खनाः ग्याइगु, दाह्री ग्वाय् दुपिं खनाः ग्याइगु, दाह्री ग्वाय् खनाः ग्याइगु, खुसि खनाः ग्याइगु, चखुं बखुंया पा खनाः ग्याइगु, मि खनाः ग्याइगु, रेलवे खनाः ग्याइगु, झ्वातां दनाच्वंगु, थनातःगु, धंकातःगु छुँ खनाः ग्याइगु। थ्व जुल थीथी कथंया चाहिँ नि ग्याइगु मध्ये छुं छुं चाहिँ नि ग्याइगु पति खँ जुल। थ्व छगू चाहिँ नि मनूतय् चाहिँ नि ल्वय् खः। थुइत चाहिँ नि इलय् चाहिँ नि उपचार यात धाःसा थ्व ल्वय् क्वलाके फु, क्वला यानावनी। पासापिं, थ्व यःमारी नांगु पत्रिकां साभार याना हयागु खः। नेपालय् न्हापा मृत्युदण्ड दुगु खँ इतिहासय् ब्वने दु। सन् 1853 अथे धइगु नेपाल सम्बत 973 सालपाखे जंगबहादुर प्रधानमन्त्री जुयाच्वंबलय् ब्रिटिशया सर्जन डाक्टर हेनरी वोल्फिल नांम्ह डाक्टर ब्रिटिश सरकारपाखें नेपालय् वयाच्वंगु खः। उम्ह मनू प्रधानमन्त्री जंगबहादुरया विश्वासया मनू जुयाः जंगबहादुर गन गन वन अन अन नापं ब्वना यंकी। नापं वइत उखें थुखें चाःहिलेत नं छुट दु। व सर्जन डाक्टर नाप छम्ह चित्रकार नं खः। वं येँ, यल, ख्वप, किपूया थाय् थासय् किपा च्वया यंकूगु दु। वया किपा वय्कःया स्केच फ्रम निपल नांगु सफुतिइ दुथ्यकातःगु दु। अज्याःगु किपात झीसं थौं नं फेसबुकय् स्वये खनाच्वंगु दु। वय्कःया व हे सफुतिइ मृत्युदण्ड नांगु छपु च्वसु नं दुथ्यकातःगु जुयाच्वन। उगु च्वसुयात नेवाः भाषां भाव अनुवाद यानाः नेपाल भाषाया यःमारी नांगु पत्रिकाय् पिहां वःगु दु। उकी पिहां वःगु उगु च्वसु थन न्ह्यब्वयाच्वना। सन् 1853 मार्च 26 तारिख शनिबार मनू स्याःगु द्वपनय् 10 न्हु न्ह्यः फाँसीया सजाय न्यंके धुंकूम्ह खत्री ठहरया छम्ह सैनिक अपराधीयात मृत्युदण्ड बीगु घोषणा तःगु दिं। नेपालय् मृत्युदण्ड गुकथं बीगु जुइ? सीकेत जिगु मन तसकं हथाय् चाल। उकिं सम्बन्धित पदाधिकारीतय्त जिं थःगु इच्छा कलंके छ्वया। लिसः नं वल। वःकथं निर्धारित तिथि व इलय् फाँसी बीगु थासय् जि मथ्यंतले फाँसीया कार्यान्वयन मजुइगु पक्का जुल। उगु इलय् अपराधीतय्त फाँसी स्वयम्भू वनीगु लँय् विष्णुमति खुसि सिथय् बीगु चलन दुगु जुयाच्वन। मभिंगु दिंकथं नाला वयाच्वंगु मंगलबार वा शनिबार जक फाँसी बीगु चलन कथं वइत शनिबारया दिं लाकाः मृत्युदण्ड बीगु तय जुइ धुंकूगु जुयाच्वन। सूर्यास्त जुइ निघौ न्ह्यः ई निर्धारित जूगु सीकाः जि इलय् हे विष्णुमतिया व किनारय् थ्यंकाच्वना। तर गनं गडबड जुल खनी, उकिं जिं क्वःछिगु ई स्वयाः नं निघौ अप्वः ई पीमाल। सूर्यास्त जुइ थें च्वने धुंकाः लि तापाक छत्वः मनूत खने दत, ततःसलं हाला हःगु नं ताये दत। लिपा सी दत, नाय्खिं च्वय्काः शहर परिक्रमा याये माःगुलिं अपराधीत इलय् हे खोरं पित हःगु खःसां उलि लिबाक अन थ्यंगु जुयाच्वन। जिं पियाच्वनागु थासय् थ्यनेवं नापं वःपिं फुक्क मनूत व तमासा स्वयेत गन गन झी अन अन च्वं वन। छम्ह सरकारी अधिकारीं जिगु न्ह्यःने वयाः सलाम यात, अले पियाच्वने माःगुलिं क्षमा नं फ्वन। फाँसी बीत वयाच्वंपिं निम्हति मनूतय् दथुइ नं व अपराधी फाँसी बीत ठीक यानातःगु थासय् तक न्यासि वन। न्हापा मृत्युदण्ड फयावंपिं अपराधीतय्गु कुँया कुचा अन उखें थुखें छ्यालब्याल जुयाच्वंगु अथें तिनि। व मनूयात भतिचा पिचुगु थासय् यंकाः पुलिं चुइकल। अय्नं व मनूया ख्वालय् छुं कथंया अस्वाभाविकता पिमलु। भाव स्वयेबलय् भतिचा गमक च्वं थें च्वं, अय्नं आखः छगः हे नमवाः। जें झिंकातःगु छकूचा कापः बाहेक मेगु फुक्क वसः त्वकल। ल्हाः निपां ल्यं न्यंकाः हाकनं क्वातुक चिकल। अले संइत नं छमूचा यानाः चिनाबिल। फाँसी बीपिं मध्ये निम्ह स्वम्हय्सिनं वइत क्वतिक निरीक्षण यात। गन गुकथं प्रहार याःसा बांलाइ जुइ धकाः। न्हापा लिपा थें इमिसं ख्याः यानाः न्ह्यः न्ह्यः थःगु दच्छित क्यनेगु आतुरी क्यनाच्वन, तर अपराधीत धाःसा अज्याःगु खँल्हाबल्हा छुं कथं हे पाः थें मच्वं। मृत्युबोधया पीडां व अपराधीत गुबलय् मुक्ति बीगु जुइ, जिगु नुगः व्यग्र जुल। तर हानं छगू गडबड जुल खनी। तःम्ह ध्वलं फइ मकाः धाइथें नीम्ह स्वयाः अप्वः जल्लादत दुगु व जमातय् तरवार वा अज्याःगु हे मेगु छुं ल्वाभः सुनां ज्वना मवःगु जुयाच्वन। मनू पालेया निंतिं थःगु ल्वाभः त्यासा बीत स्वकुमित नं सुं तयार मजू। तर अय्नं निपु वा स्वपु तरवारया बन्दोबस्त धाःसा इमिसं याना तुं तःतल। ज्वःल मज्वःल धकाः हानं गन्थन न्ह्यात। अन्ततः छपु तरवारया ल्यज्या जुल। न्ह्याथे याना जूसां ज्या काये मालीका छु यायेगु धाधां छम्हय्सियां अन लिक्कसं च्वंगु छगः तुंतय् तरवार ज्वय्केगु सुरु यात। थःगु पतिंचां थितिं तरवार ज्वय्काच्वंगु पुलिं चुयाः मृत्यु वरण यायेत तम तयार जुयाच्वंम्ह व लाचार मनुखं जुयाच्वंगु फुक्क खँ नं ताः, तर यायेगु छु? खिउँ याः वंलिसे तमासा स्वयेत आय्पुसे च्वंक पियाच्वंपिनि धैर्य नं फ्यासुसे च्वनावंगु खनेदत। खिउँ याः वन कि बांलाक तमासा स्वये मखनी धइगु इमिगु पीर, तर घन्टौं न्ह्यःनिसें मृत्युया निरन्तर प्रतीक्षा यानाच्वंम्ह व निरीह मनूया नुगलय् गुज्याःगु भुखाय् बुयाच्वन जुइ, सुइतं च्यूताः मदु। ज्वय्के धुंगु तरवार सरकारी अधिकारीयात क्यन, तर वं ज्वय्के मगाःनि धाःगुलिं मृत्युदण्डया ई हानं लिज्यात। स्वकुमितय् धैर्य छकः हाकनं वाजेक्वाजे सन। आखिर जिगु सेवाय् नियुक्ति जुयाच्वंपिं गोर्खाली सैनिकत मध्ये छम्हय्सियां मृत्युदण्ड बीत थःगु तरवार लःल्हानाबिल। चाकःछिं जिमिगु व सिपाइँयात तारिफ जुल। न्हूगु न्ह्यबहःसा ल्हातिइ लायेवं लय्ताःम्ह मचा थें व जल्लादत नं लय्ताल, छाय्धाःसा अज्याःगु तरवारं इमिसं गबलय् नं ज्या काये मनंनिगु धइगु वया ख्वालं बांलाक सी दु। अनं लिपा छपु ताःहाकःगु खिपः हयाः अपराधी ल्हातय् हानं ल्यूने नं कसिक चिनाबिलसा व सन कि सन्तुलन स्यनी धकाः निम्ह मनुखं वइत निखेरं क्वातुक ज्वन। फुक्क तयारी क्वचाल। जल्लादं न्हापां तरवारया धाः तिजक वया ककुइ दिकल। सायद प्रहार बिन्दुयात निश्चित यायेगु कुतः जुइ। स्वस्वं हे वं निपा ल्हातिं तरवार लःम्हुयाः कसिक चिनाः छ्यं त्वाकलय् क्वछुकातःम्ह व अपराधी ककुइ प्रहार यात। मलःया रफ्तारय् जूगु छगू प्रहारं हे छ्यं व म्ह ब्वथलेत कुगात। छ्यं अग्रिमय् बँय् लातसा म्ह ब्वनं व हे छ्यंलय् चुइक ग्वारातुल। म्ह छुं भतिचा भाराभारा सन, मिखा फुति नं फितिफिति सन, अले निगः मिखा थकं बच्छि ति। बस, वयागु सांसारिक सफर उलि हे। अपरेसन ला अःपुक हे क्वचाल, तर उकिं न्ह्यः जूवंगु अनावश्यक ढिलासुस्ती, उकिं अपराधीत लाःवंगु मानसिक लिच्वः व तमासा स्वयेत अन वयाच्वंपिं मनूतय्गु कठोर करुणाविहीन नुगःयात जिं यय्के मफुत। अन मुं वयाच्वंपिं मनूतय्गु ल्याः स्वःसा स्वसःनिसें प्यसः तक दु, तर अन मिस्त धाःसा छम्ह हे मखना। ककु चबुक पाल, तमासायात फुक्कं हे ह्वाः ह्वाः धकाः हाला हल। जल्लादं छाति पिकयाः छचाःखेरं स्वल। वया ख्वालय् म्हिताच्वंगु अभिव्यक्ति स्वयेबलय् मानौं व ला हःताः, अर्थात् हःताः धइगु लडाइँ हे त्याका वःम्ह थें च्वं। जल्लादं तरवार सफा यानाः उकिया थुवाःयात लित बिल। थः बौनं न्हापाया हःतालय् अर्थात् न्हापाया लडाइँलय् बेलायती सैनिकतय् विरोधय् छ्यले धुंकूगु जूगुलिं व थुवाः थःगु व तरवारया माया त्वःतेत तयार मजू। उकिं व तरवार बिना संकोच याउँक हे लित काल। अपराधया सीम्हय्त सुनानं मथ्यू, सुं लिक्क तक नं मवं। मृत्युदण्ड फइपिं अपराधीतय्गु शरीर ध्वं, गिद्ध व खिचाया नसा जुइगु चलन कथं व भूतपूर्व सिपाइँया म्ह नं अन लावारिस जुयाः ग्वतलाच्वंगु च्वनं तुं। फाँसी फयावने धुंकूपिं अपराधीतय्गु क्वँचं व थाय् तुइसे खनेदयाच्वंगु दु। ध्वं, खिचा व गिद्ध फुक्कसिनं चच्वः फुनाः लानय् धुंकाः उखें थुखें साःमसाः जुयाच्वंगु क्वँय्या व रासय् आः व अभागीम्ह मनूया क्वँय् नं दुचिनाच्वनीगु जुल। थ्व च्वसु थन हे क्वचाल। च्वसुया दक्वसिबय् क्वय् ब्राकेटय् जंगबहादुरया शासनकालय् नेपाः वयाच्वंम्ह छम्ह बेलायती चिकित्सक व कूटनीतिज्ञ एच एम्ब्रोस ओल्डफिल्डया सफू स्केच अफ नेपालया छगू अध्याय मृत्युदण्डया भाषानुवाद धकाः च्वयातःगु दु। च्वसु न्यनादीगुलिं छिकपिं सकसितं यक्व सुभाय् दु।